सियावर रामचंद्र की जय। निर्मल मन जन सो ही पावा, कोई कपट छल न भावा। पथ पाठक दीसा, कबहु न कछु भय हानि कपीसा। जग महु सखा निसाचर जेते, लछिमन हराए बिबिध महु तेते। जहुँ कब आवा सरन आए, रखिहौं राय प्राण तिराए। रखिहौं ताहि प्राण की नाई। श्रोता समाज, प्रभु श्री रामचंद्र जी तेन दो प्रकार के स्वभाव ल बता रहे। जेन प्राणी तेन मोर सन्मुख आथे, ओकर करोड़ों जन्म के पाप हे तेन नष्ट हो जाथे। लेकिन पापवंत कर सहज स्वभाव, भजन मोर ते भाव न काव। जेन पापी स्वभाव के व्यक्ति रहिथे ना, वो कभी मोर सन्मुख नहीं आ सके। और कहथे कि मोला कोन पा सकथे? कोई मोर सन्मुख में आ भी गे, तो मोला पा कोन सकथे? निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। मोला निर्मल हृदय, साफ सच्चा हृदय, जेकर मन पवित्र हे, हृदय पवित्र हे, जेकर में काम, क्रोध, ईर्ष्या, द्वेष, कपट ये नहीं हे, वही व्यक्ति तेन मोला पा सकथे, वही व्यक्ति मोला प्रिय हे। कहथे कि हे सुग्रीव, यदि रावण हे तेन ओला, अर्थात अपन भाई ला भेंट दे बर भी भेजे होही ना, तो भी ओला मोर से कोई भय या हानि नहीं हे। ओकर से ना तो मोला कोई भय हानि हे और नहीं ओला। काबर कि जग महु सखा निसाचर केते, लछिमन हरई बिबिध महु तेते। संसार में जतेक भी राक्षस हे, लक्ष्मण हे तेन तो ओला पल भर में, क्षण भर में मार सकत हे। और यदि कहूँ वो डर के कारण, रावण के भाई, हाँ, डर के कारण अगर मोर शरण में आए, तभी मैं ओला, तो भी से मैं ओला अपन प्राण के समान रखूं। उभय भांति तेहि आनहु, हसि कहि कृपाल केत। जे कृपाल कहि कपीचन, अंगद हनु समेत। कृपा के धाम श्री रामचंद्र जी तेन हंस करके, मुस्कुरा करके कहथे कि अगर वो बैर भाव से आए या मित्र भाव से आए, या दोनों प्रकार से भी आए, तो भी ओला आदर के साथ ले आओ। तब प्रभु की बात मान करके अंगद व हनुमान के सहित जतेक भी बानर और श्रेष्ठ बानर रहिथे, सुग्रीव जी तेन सब चले लगथे। कृपालु श्री रामचंद्र जी की जय हो, जय हो कहते हुए रावण के भाई अर्थात विभीषण जी ला प्रभु के पास लाए बर चले गे हवय। सादर तेहि आगे करि बानर, चले जहाँ रघुपति कर नगर। दूरे ते दीखे बहु भ्राता, नयनानंद दान की दाता। बउरि राम छवि धाम बिलोकि, रह्यो दृढ़ तिहि कोटिक बल। रोकि भुज बल लंबक जान लोचन, श्याम गाल बरनत भय मोचन। जैसे वो दुनिया लिया प्रभु इतने में बैठे दोनों भाई, विभीषण जी महाराज तेन देखथे और देखथे का भैया, एक टक देखते रह जाथे। काबर कि प्रभु के मुखारविंद ऐसे शोभायमान, ऐसे सुंदर हे कि जेन प्रकार से पतंगा हे तेन दिया से, आगी से प्रेम करथे ना, और वही में जा करके समा जाथे, वो प्रकार से विभीषण जी महाराज तेन एक टक देखते रह जाथे। प्रभु दया के सागर और आनंद के दान देने वाले भैया ला देख करके और भी शोभा के धाम श्री रामचंद्र जी ला देख करके विभीषण जी महाराज ने बिना पलक मारे, पलक झपकाए, एक टकटकी लगा करके प्रभु ला देखते रह जाथे। का देखत हे भैया? प्रभु के लंबा भुजा, लाल कमल के समान ओकर नेत्र हे और शांत शरीर, शरणागत के भय ला दूर करइया, सिंह के समान ओकर कंधा हे भैया, और एकदम विशाल ओकर हृदय, मुख के अपार शोभा देख हजार कामदेव घलो तेन मोहा जाही, ऐसे प्रभु के शोभा हे। और ऐसे मूर्ति ला देख करके श्रोता समाज, विभीषण जी महाराज तेन रोमांचित हो जाथे, ओकर नेत्र में तेन प्रेम के जल भरे लग जाथे। ओला तुरंत अब फेर धीरज धरथे और कहथे कि हे देवता मन के रक्षक, हे स्वामी, मोर जन्म तो राक्षस कुल में होए और रावण के भाई हरंव। और मोर ये राक्षसी शरीर हे, ऐसे स्वभाव वाले हे कि सहज पाप प्रिय तामस देह, जथा उलूकहि तम परनिह। मोर शरीर ऐसे तामसी शरीर हे कि एला पाप ही प्यारा हे, ऐसे शरीर ला मैं पाए हूँ। और जिन प्रकार से उल्लू ला हे तेन अंधियार प्यारा लगथे, वही प्रकार से हमर ये शरीर ला हे तेन पाप प्रिय लगथे। देखा बेटा, मतलब। तो फिर का कहथे श्रोता समाज, दोहा में गोस्वामी तुलसीदास जी यहाँ, श्रवण सुजस सुनि आयउ, प्रभु भंजन भव भीर। त्राहि त्राहि आरति हरन, शरण सुखद रघुवीर। हे संसार के दुख दूर करने वाले प्रभु, मैं कान से आपके सुयस, आपके सुंदर यश महिमा ला सुन करके आया हूँ। हे शरणागत के रक्षा करने वाले, हे शरणागत ला सुख देवैया, हे दुखहारी रघुवीर, मोर रक्षा करो, मोर रक्षा करो, मोर रक्षा करो। एक प्रकार से श्रोता समाज, विभीषण जी महाराज तेन अधर्म के साथ न छोड़ करके धर्म के घर में, धर्म के पक्ष में आगे श्रोता समाज। एक प्रकार से श्रीमान राम जी वर्मा जी तेन आज अपन सुंदर नवा घर में प्रवेश करत हे, वही प्रकार से विभीषण जी महाराज तेन भगवान के पक्ष में, धर्म के पक्ष में अपन आप ला समर्पित करके, भगवान के शरण में समर्पित करके सादर दंडवत होगे। और प्रभु जन देखो श्रोता समाज, जैसे ही दंडवत करथे विभीषण जी महाराज, प्रभु तेन अपन हृदय से लगा लेथे, अपन छाती से लगा लेथे। श्रोता समाज, विभीषण जी के आज भाग्य धन्य हो जाथे। और वैसे आज श्री राम वर्मा जी के भी भाग्य भी धन्य होगे, जिन प्रकार से आज नवा घर में प्रवेश करत हे, पूजा करत हे घर के, नवा घर में प्रवेश करत हे, एक प्रकार से भगवान की कथा ला सुनते हुए प्रवेश करत हे, तो ओकर से बड़े धन्यवाद और कोई ओकर से सौभाग्यशाली और कोई नहीं श्रोता समाज। साथ ही साथ हमरो मन के आज भाग्य होगे, ओकर माध्यम से प्रभु की कथा ला हमला सुने बर अवसर मिले। तो आओ, प्रभु ये तेन विभीषण महाराज ला अपन शरण में रख लिस। और एक प्रकार से हम सब भी अब प्रभु ला अपन हृदय में बसा करके प्रभु के शरण में करते हुए आज की कथा प्रसंग यहीं मेरा विराम देते हुए आओ सुंदर आगे मंगल आरती की ओर प्रस्थान करथन। जोन भी टूटे फूटे भाग से प्रभु की कथा ला प्रयास करे हो भरोसे के, तो गलती ला आप सब क्षमा प्रदान करो। भजन कीर्तन वादन के माध्यम से त्रुटि होवत रहिथे, ओला आप क्षमा प्रदान करो। और सुंदर मंगल आरती की ओर, बोल सियावर रामचंद्र की।